हालेलुया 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 हालेलुया। खुदावंद मुबारक ज़िंदा खुदा अज़ली बाप, तू जो अज़ल से अब तक खुदा है, आज रात फिर खुदावंद ज़िंदा खुदा तेरे पाक और मुक़द्दस चरणों में तेरे नाम की शुक्रगुजारी करता हूँ। तेरे बेटे अपने मसीहा खुदावंद यीशु अल मसीह नासरी के ज़िंदा नाम के वसीला से खुदा तेरे नाम की शुक्रगुजारी करता हूँ, क्योंकि तू भला है। खुदावंद तेरी शफ़क़त अब्दी है, कहर करने में धीमा और शफ़क़त में गनी है। खुदावंद तेरा कहर दम भर का, तेरा कर्म उम्र भर का है। बाप, आज रात मैं यीशु नाम के वसीला से तेरे बेटे अपने मसीहा के ज़िंदा नाम से तेरे नाम की शुक्रगुजारी करते हुए खुदावंद ज़िंदा खुदा तेरे लोगों को खुदावंद फिर तेरे कदमों में लाता हूँ। दुनिया भर में से तमाम मुक़द्दसीन को खुदा, तमाम मुक़द्दसों को, तेरे ख़ादमों को खुदा ज़िंदा खुदा, तमाम परस्तारों को खुदा तेरे हुज़ूर लाता हूँ। तेरी बरकत और सलामती और तेरी रहमत मांगता हूँ। खुदावंद ज़िंदा खुदा तेरे लोगों पर तेरे पाक रूह का खुदा मसा चाहता हूँ। तेरे लोगों पर तेरे रूह को उसके रिवाइवल मांगता हूँ। खुदा तेरे लोगों पर खुदावंद ज़िंदा खुदा तेरा नाम मुबारक हो। देख तू जल्द आने वाला है बादलों पर। खुदावंद आपने लोगों को बड़े ज़ोर और कुव्वत के साथ खुदावंद तो अपने जलाल के लिए इस्तेमाल करता रहे। खुदावंद तेरी शुक्रगुजारी करता हूँ, तो ये सब कुछ करने की कुदरत रखता है, क्योंकि तूने अपने बेशकीमत लहू की कुदरत के वसीला से खुदा अपने लोगों को, मुक़द्दसों को अपने लहू की कीमत देकर छुड़ाया है, बचाया है। तेरा शुक्र हो खुदा। मैं तेरे हुज़ूर खुदावंद मिन्नत करता हूँ। खुदावंद देख इस अक्टूबर के महीने में खुदावंद ये सारा अक्टूबर का महीना तेरे लोगों के लिए खुदावंद मुबारक ठहरे। खुदा बरकत वाला महीना हो खुदावंद। ये महीना भी खुदावंद इस तमाम महीने में खुदावंद तो अपने लोगों को कसरत की बरकत दे और अपने अजीब और जलाली काम कर, अपने लोगों की ज़िंदगियों में मौजज़ात कर। खुदावंद दुनिया भर में खुदावंद तेरे लोग, हाँ खुदावंद तेरी कुदरत को ज़मीन पर ज़ाहिर करें। खुदावंद मैं तेरे नाम की सताइश करते हुए खुदावंद देख आज रात खुदावंद तमाम बीमारों को खुदावंद बिलखसूस मैं तेरे कदमों में लाता हूँ। खुदा हर तरह की बीमारियां, हर तरह के रोग खुदावंद तू अपने लोगों की ज़िंदगियों में से रिमूव कर अपने रूह के वसीला से, अपने रूह कुछ के वसीला से। खुदावंद तेरा पाक रूह खुदावंद ज़िंदा खुदा तमाम तर बीमारियों को खुदावंद मिन्नत करता हूँ तेरे लोगों की ज़िंदगियों से रिमूव करे। इस दुआ के वसीला से खुदावंद तेरी मिन्नत करता हूँ, ये दुआ जो भी भाई बहन सुने खुदावंद दुनिया भर में खुदावंद जहाँ जहाँ खुदावंद ये दुआ तेरे लोग सुने, तो हर तरह की बीमारियाँ, हर तरह के रोग तेरे यीशु नाम की कुदरत के वसीला से खुदा रिमूव होते जाएं। फिल फोर रिमूव हों। बदनों में खुदावंद शिफा और ज़ोर और कुव्वत, नई कुव्वत, ताजगी भर जाए। तेरा पाक रूह फ़ौरन छू ले खुदा इन्हें, सर से लेकर पाँव के तलवे तक खुदावंद तू छू और शिफा बख्श दे। खुदावंद अपने लोगों पर तेरा रहम चाहता हूँ, तेरा रहम मांगता हूँ। तू माफ़ कर, गलती खताओं गुनाहों को माफ़ फरमा और अपने जलाल को ज़ाहिर कर। खुदावंद मैं ऐसे तमाम तर लोगों को तेरे कदमों में लाता हूँ जो कैंसर के मरीज़ हैं, हर तरह का कैंसर खुदा इनके बदनों से यीशु नाम की कुदरत के वसीला से रिमूव कैंसर की हर तरह की डिसीज़, बीमारी, कैंसर की बदरूहें यीशु नाम के वसीला से रिमूव हों बदनों से। हर तरह की गिल्टियाँ, हर तरह की पथरियाँ, पित्ते की पथरियाँ, हर तरह की ब्लैडर की पथरियाँ, हर तरह की गुर्दों की, किडनीज की पथरियाँ रिमूव यीशु की कुदरत के वसीला से मैं रिमूव करता हूँ।
Remove in the name of Jesus. In the name of Jesus. اے خدا، اور ٹوٹی ہڈیوں کے لیے خداوند، ٹیڑھی میری ہڈیوں کے لیے بھی خداوند یہ دعا سنتے ہی ان کے کانوں میں خداوند تیری قدرت خداوند انہیں چھو جائے خدا، اور ٹوٹی ہڈیاں جڑ جائیں یسوع کے زندہ نام سے، ٹوٹی ہڈیاں جڑ جائیں یسوع کے زندہ نام سے، ٹیڑھی ٹانگیں سیدھی ہو جائیں، ٹیڑھے بازو سیدھے ہو جائیں، ٹیڑھی گردنیں سیدھی ہو جائیں، ٹیڑھی کمر سیدھی ہو جائے، ٹیڑھے گھٹنے سیدھے ہو جائیں خدا کے بیٹے یسوع مسیح کے زندہ نام کے وسیلہ سے۔ آج رات میں تیری محنت کرتا ہوں، یہ دعا دنیا بھر میں جہاں کہیں خداوند سنی جائے، بیماروں کے لیے وہ تیری قدرت کا باعث ٹھہر جائے خداوند، اور تیری برکت کا وسیلہ ہو خداوند۔ میں تیری محنت کرتا ہوں، اس دعا کو سننے کا فضل اور توفیق بخش دنیا بھر میں خداوند، غیر قوموں میں بھی خداوند یہ خداوند تیری قدرت خداوند ظاہر ہو خدا، تیرا نام جلال پائے خدا۔ میں تیری محنت کرتا ہوں، تیرے یسوع نام میں قدرت پائی جاتی ہے، تیرا یسوع نام یکساں ہے جو کبھی بدل نہیں سکتا، کیونکہ تو کل اور آج بلکہ ابد تک یکساں ہے میرے ناصری۔ آج رات تیری محنت کرتا ہوں، یہ دعا ان تمام بھائی بہنوں کے لیے خداوند جو اس چینل پر خداوند اسے سن رہے ہیں خداوند، تو خداوند تیری قدرت خدا انہیں چھونا شروع کرے خدا، چھونا شروع کرے خداوند تیری قدرت انہیں، اور خداوند زندگیاں بدل جائیں خدا، گواہیاں قائم ہو خداوند، تیرا نام مبارک ٹھہرے خدا ان زندگیوں، گھرانوں میں، خاندانوں میں۔ میں آج رات خداوند ایک محنت کرتا ہوں ایسے تمام بہنوں بھائیوں کے لیے خدا جن کے پاس اولاد نہیں خداوند، تیرے کلام میں لکھا ہے خداوند اولاد تیری طرف سے میراث ہے، پیٹ کا پھل اجر ہے خداوند۔ تو تیرے یسوع نام کی قدرت کے وسیلہ سے خدا ہر طرح کے جوے اور بندھن ٹوٹ جائیں، ہر طرح کی رکاوٹیں، کمی کمزوریاں جاتی رہیں، اور خداوند اس دعا کے وسیلہ سے بند رحم کھل جائیں، خدا کے بیٹے یسوع مسیح کے زندہ نام سے بند رحم کھل جائیں، اور خداوند گواہیاں قائم ہو خداوند، تیرے یسوع نام کے وسیلہ سے خدا یہ سب کچھ ممکن ہو۔ تیرا شکر ہو خداوند، تیرا شکر ہو خدا، اور خداوند اندھی آنکھیں کھل جائیں تیرے یسوع نام کی قدرت سے۔ دیکھ تو ہر جگہ موجود ہے خداوند، تو ہر جگہ موجود ہے، تیرے یسوع نام سے اندھی آنکھیں کھل جائیں، بہرے کان کھل جائیں خدا، ہر طرح کا پیرالائز پن جاتا رہے خدا، ہر طرح کا فالج جاتا رہے۔ تیرا شکر ہو خداوند، آج رات میں تیری محنت کرتا ہوں، اس دعا کو بہت ساری زندگیاں سنیں، ہزاروں لاکھوں زندگیاں خداوند سے سنیں، برکت پائیں، شفا پائیں، اور تیرے زندہ نام کو عزت اور جلال ملے۔ تیرے یسوع نام کے وسیلہ سے یہ سب کچھ چاہتا اور مانگتا ایمان سے پا لیتا ہوں، آمین۔